नमस्कार संगवारी हो, स्वागत आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज के वीडियो हम बात करबो अनुज शर्मा, अनुकृति चौहान जी के नवा छत्तीसगढ़ी फिल्म, जेकर नाम हवय सुहाग। तो संगवारी हो, वीडियो ला लास्ट तक जरूर देखिहा। आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवय कि चैनल म नवा हो तो चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, काबर कि आप मन बर छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी हमन के चैनल में आतेच रथे। तो संगवारी हो, आप मन ला बता देना चाहत हूँ कि अनुकृति चौहान अउ अनुज शर्मा जी पहली बार एक साथ छत्तीसगढ़ी फिल्म करने वाला हवय, जेकर नाम हवय सुहाग। एमा संगवारी हो, आप मन ला यूट्यूब के कॉमेडी किंग ओमी स्टाइलो भी घलो दिखही आप मन ला। संगवारी हो, एकर शूटिंग अभी जोरों शोरों से चलत हवय कसडोल म। संगवारी हो, फिल्म रिलीज कब तक होही, एकर अभी कोई अनाउंसमेंट नहीं होए हे। अउ आप मन तो जानत हवा, अनुज सर जो कि छत्तीसगढ़ के बहुत बड़े सुपरस्टार हवय, मतलब पहला नंबर के सुपरस्टार हवय। अउ अनुकृति चौहान भी कोई कम हीरोइन नहीं है, छत्तीसगढ़ इंडस्ट्री में बहुत ही फेमस एक्ट्रेस हवय। अउ दोनों ला साथ देखे के मौका आप मन ला सुहाग फिल्म में दिख जही, या हो सकत है संगवारी हो कि ये मूवी ला इसी साल रिलीज किया जा सकत है दिवाली के मौका में, काबर के अभी बहुत टाइम हवय, काबर कि छत्तीसगढ़ी फिल्म के शूटिंग तो 1-2 महीना में कंप्लीट हो जाथे, तो हो सकत है दिवाली वगैरह पर एकर जो रिलीज डेट ला हवय ओला रख सकत हवय, लेकिन अभी तो कुछ कहा नहीं जा सकय। त संगवारी हो, आप मन ला एमन के दोनों झन के पिक्चर के इंतजार हवय धन नी, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बता। संगवारी हो, बात करथन जिस प्रकार से फिल्म के नाम हवय सुहाग, वो प्रकार से लगत हवय कि ये मूवी तो पूरा पारिवारिक फिल्म होने वाला हवय, काबर कि संगवारी हो, आप मन जानत हव सुहाग काला कथे, जो सुहागन रथे तेला, तो ओकर हिसाब से मूवी पारिवारिक होने वाला है। हो सकत है एकर अभी संगवारी हो, एकर जो डायरेक्टर वगैरह हवय ओकर तो अभी कोई मुख्य जानकारी पता नहीं चले है कि मूवी ल कौन सा डायरेक्ट करत हवय, कौन बोल के निर्माता। संगवारी हो, आप मन तो जानतेच हवा कि अनुज शर्मा जी छत्तीसगढ़ के सुपरस्टार हवय तेला। अउ हाल फिलहाल में संगवारी हो, ओकर कोई सा भी मूवी नहीं आतिस हवय। ओकर लास्ट फिल्म हवय अनुज शर्मा जी के मार डारे मया म, जो कि बहुत ही अच्छा खासा कमाई करिस हवय छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री म। अउ संगवारी हो, दर्शक मन ला बेसब्री से इंतजार होही अनुज शर्मा जी के जो फिल्म आथे तेकर बहुत बेसब्री से इंतजार करत रथे। अउ ये बारी तो पहली बार एमन के दोनों झन के जोड़ी ला हमन सब साथ म देखबो, त संगवारी हो देखे म बहुत मजा आही, काबर कि अतका दिन ला तो अनुकृति चौहान जी ला हमन दिलेश साहू के साथ म देखेन अउ मन कुरैशी के साथ म ज़्यादा देखेन। त संगवारी हो, अब देखना अच्छा रही कि ये बार अनुज शर्मा जी के साथ एकर जोड़ी कैसे आत हवय अउ का धमाल मचात हवय। संगवारी हो, एमन के गाना आइस हे अभी आप मन जानत हव सावन सावन आगे, जो कि बहुत ही सुपर डुपर हिट हो गए हे गाना ह। त एमन के जोड़ी भी बहुत जबरदस्त लगत हवय। देखथन के फिल्म में एमन के जोड़ी ह का रंग लात हवय। अउ संगवारी हो, आप मन ये मूवी कतेक कमा सकत हवय, तेला आप मन कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बता दा। का ये ह हंस झन पगली ले शुरू होगे मया के कहानी, ये सब के रिकॉर्ड ला तोड़ सकत हवय धन नी, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बता दा। फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में कुछ अउ नया फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।